अदा साईं कीअं ख़्यालु आयो भिटाई खे पढ़ण जो? भिटाई तव्हां कॾहिं पढ़ियो? ऐं पोइ भिटाई खे पढ़ी हुनखे सम्झण में केतिरो टाइम लॻो? ऐं जेके तव्हां हाणे सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में वञो था, डॉक्यूमेंट्री बि ठाहियो था सिंधी ज़राअत ते, जीअं मूं पहिरीं बि ॻाल्हि कई, सक़ाफ़त ते, त इहो ख़्यालु कीअं आयो तव्हांखे? भिटाई तव्हां कॾहिं खां पढ़ियो? यार हिनखे तक़रीबन 18 खां 20 साल थी वेंदा। शाह लतीफ़ मूं पढ़ियो, पोइ मुख़्तलिफ़ उस्ताद मिलिया मूंखे, कुझु मुंहिंजो सराउंडिंग कुझु ऐं मूंखे पंहिंजो पर्सनल हिकिड़ो अंदरि में हुई त शाह लतीफ़ पढ़िजे। उहो पढ़ियो त पोइ मूंखे हुन ॿाम कढियो घर मां, जा ॿाम जले घर मां ॿाहिरि कढियो ऐं पोइ शयूं मूं ॾिठियूं, ख़ासि करे मूं शाह लतीफ़ जे कलाम में जेके जिन शयुनि जो ना ज़िक्र कयल आहे ऐं या माग मकान आहिनि, त उन्हनि शयुनि खे मूंखे अखियुनि सां ॾिसण जो शौक़ु थियो। उहे मूं ॾिठियूं, उहे उन्हनि खे उन्हनि ते वरी मुंहिंजो ख़्यालु आयो त आउं शाह लतीफ़ जो हिकिड़ो तस्वीरी पिक्टोरियल हिकिड़ो रिसालो छपारायां। पोइ उन ते बि मूं कमु कयो, इहो शुरू शुरूअ जो मुंहिंजो कमु आहे।